जय जगन्नाथ जय बलराम जय सुभद्रा हरे राम हरे कृष्णाच्या नामघोषानं तुमदुम केला महाराष्ट्रासह तमिळनाडू कर्नाटक बंगाल आणि ओरिसा प्रांतातील पारंपरिक वाद्यांच्या गजरात आंतरराष्ट्रीय कृष्णभवनामृत संघ म्हणजेच इस्कॉन पुणे यांच्यातर्फे टिळक रस्त्यावरील सप महाविद्यालय इथून आयोजित जगन्नाथ रथ यात्रा महामहोत्सव सोहळा थाटात साजरा झाला ओडिशा मधील जगन्नाथपुरी येथे रथयात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे त्याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये हा महामहोत्सव दरवर्षी आयोजित केला जातो यंदाच हे आठव वर्ष आहे खासदार मेधा फुलकर्णी महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आमदार माधुरी मिसाळ आमदार विमराव तापकी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सल्लागार मंडळाचे सदस्य राजेश पांडे इस्कॉन संस्थेचे सन्यासी कृष्ण चैतन्य स्वामी प्रबोधानंद स्वामी आणि इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम प्रभू यांच्या हस्ते सप महाविद्यालयाच्या प्रांगणात आरती करून रथयात्रेला प्रारंभ झाला भगवान जगन्नाथ बलदेव आणि सुभद्रा यांच्या मूर्ती विराजमान असलेल्या रथाची उंची वीस फूट इतकी असून फुलांसह रंगीबेरंगी कापडांनी रथावर सजावट करण्यात आली होती पाहुयात हा खास सोहळा पुरी में चलते आया है और चेरा बाबा जी संस्थापक है जिन्होंने सारे भारत में निस्टान को, निस्टान केंद्र को आजकल हजार से भी ज्यादा केंद्र हैं हर केंद्र में इस तरह का बहुत रथ यात्रा होता है हर रथ यात्रा में पांच हजार दस हजार लोग भाग लेते हैं अलग अलग शहरों में उन्होंने सर्वप्रथम सहराज में लॉस एंजल्स में लंदन में अच्छे पौने पौने में दुनिया में इस तरह का रथयात्रा निकाला हम लोग पूना में मना रहे हैं हमारे पूना कातरेज कु सबसे तो बड़ा मोटा मंदिर है कातरेज कुंडवा में स्थान का एम बी सी सी डी का सेंटर इधर साल में दस लाख लोग आते हैं भगवान श्री श्री राधा कृष्णा गौरव जगन्नाथ सिंह का दर्शन है इधर और क्यों हम निकाल रहे हैं क्योंकि हम जनता को सिखाना चाहते हैं कि भगवान सबके परम पिता हैं भगवान को केंद्र बिंदु बनाकर अपने जीवन चलाओगे तो दुनिया में शांति सुख आनंद का अनुभव कर सकते हैं और लोगों के अंदर सद्भावना जलाने के लिए कथन मुक्त जीवन जीने के लिए शुद्ध जीवन सारा जीवन ऊर्जा विचार को सिखाने के लिए और दिव्य भक्ति भावना को जगाने के लिए हजारों लोग साथ में आते हैं जुड़कर कार्यक्रम होता है आज के दिन बीस हज़ार लोग प्रसाद पाएंगे सर i é.